ए मैडम। हाँ बेबे। के करै थी मेरे कमरा में? कपड़े ले आई हूँ, धोऊंगी इब। किस तै पूछ के ल्याई सै? पूछण की के जरूरत सै? मेरे तै पूछ तू। फिर तन्नै कहूंगी मेरे कपड़े कोन धोए, तन्नै सारयां के धो दिए। तो पूछ के धो देती। तो मैं देखी थी कमरा में कोई कोन पाया मन्नै। तेरे तै 70 बार कह राखी है, मेरे कमरे में मेरे तै बिना पूछी मत बड़या कर। तेरै समझ में कोनी आंदी बात है? अक एक आधा धरवा के मानेगी? ठीक सै बेबे, आगे तै पूछ। ठीक सै बेबे, आगे तै पूछूंगी। ले जब जबान लड़ा दे है, कह्योड़ा काम करया कोन जांदा। मन्नै के जबान लड़ाई है? इब्बे बोलण लाग रही रे, और कुकर जबान लड़ाया करै? ठीक सै बेबे। काला माथा आली, ले जब मेरै आगै आके खड़ी हो जाएगी। 70 बारी कह राखी है, काम तै काम रख्या करै। न्यू कहूं थी, परांठे सेक राखे, खा ले तू। तू ए हलक में घाल ले उन्नै। आई परांठे आली चाल के। ल्या के दूं के घाल के? सिर दुख जहर ल्या दे, वो खा ल्यूं। इतनी छोह में क्यों आ रही तू? मन्नै तो इसा किमे गलत कोनी करया। कपड़े तो ल्याई उठा के कमरा में तै। इस तै गलत और करे भी के गी? ले जब बिना पूछी किसे के कमरा में बड़ जा तू। हाँ बेबे, इसी क्यों बात करण लाग रही है? मैं के तेरे कमरा में चोरी करण बड़ी थी? कपड़े ल्याई उठा के। के बेरा लुको के लेगी हो किमे, के भरोसा तेरे बरगी का? नंगे मुच्चे घर आगी तू। गैल नै तो किमे देख्या कोनी, आड़ै आगे सब किमे देखण नै मिल गया, तो लार टपकावै सै। देख बेबे, ब्याही मैं भी आ रही हूँ इस घर में। मेरे तै भाषण ना दे, आई घर आली चाल के, वो कमरा मेरा है, बाकी घर में किस तै बड़ तू। मेरे कमरे में बड़न की कोई जरूरत ना, मेरे तै बिना पूछे। ठीक सै। गांठ बांध लिए इस बात नै। ठीक सै, आज के बाद हाँ। ना इसा काम कर दूंगी, खा ना कुत्ते खीर, समझ में भी नहीं आओगी तेरे गैल के बणी के नहीं। ठीक सै, तो आगी समझ में। आगी समझ में। रोटी खा ले तू, रोटी बना रखी है। आप गिट लूंगी मन्नै किमे खाणा होगा तो, तू कहोगी जब खाऊंगी के? अरे डट तीतर पंखी, कित जा है? घर नै जाऊं। आई है? हांडण मैं दाणे मांग के ल्याऊं थी, बाला धोरै गई थी दो घड़ी। अच्छा, बाला धोरै गई दो घड़ी। को बार है ना घर नै टिक जाया करे, बाहर आले खाण नै कोन दे। घरां के हो गया इतनी देर में बता, घरां ही ना थी इब ताईं। घर नै है ना दोनों बहुआं का जूत बाजण लाग रहा है। जूते बाजेगा, वा मंजू कम कोनी, टिकण ना दे मधु नै जमा भी। हाँ, मधु नै कोन टिकण दे, तेरे में दो दाणे कोनी, समझा बुझाई कोन रखी जो तेरे तै। अच्छा, समझाण नै कसर छोड़ूं के? फिर नकटी हो रही सै पूरी, किमे तो सै वा बेरूही। बेरूही। तू कोसी रूप की दीवानी है, अपणे कानी देख लिया कर। भैंस आपका रंग कोन देखे, अर छतरी देख के दुबक जा। डट जा तू, पहलवान है। पहलवान। मन्नै कहण लाग रहा सै। और किसनै कहूं? जब ना दिखूं थी मैं, तेरा ढूंढ बसा दिया होगा सुथरी ढाल। तन्नै ना कहूं तो और किसनै कहूं? गाम के चौकीदार नै कह के आऊं इब? तो तू मन्नै सुणाण लाग रहा, उन बहुआं नै चुप भी करवा सकै था, मेरे सिर पर चढ़ गया आंदे। एक बात बता, उन बहुआं में ज्यादा मैं अच्छा लागूंगा, तू जांदी सुथरी लाग गई? क्यों, तेरे के हो रहा है? बाप सै, ठीक सै। बाप सूं ना तो मैं बाप की जगह पे हूँ, तेरा काम है यो घर संभाल के राखणा। मैं घरां बंध के बैठ जाऊं, सारी उम्र घर नै रही सूं, इब स्यात घड़ी किते जाऊं कोनी, न्यू बता दे मन्नै। अरे तू 24 घंटा बाहर नै के धर रख्या है? मैं दिन रात बाहर रहूं के? इसी बात करण लाग रहे थाम। 24 घंटा का बेरा कोनी, मैं तो जिस टाइम भी घर नै बड़ूं हूं ना, तू तो घर नै पावै कोनी। बाहर ही बाहर, बेरा कोनी के धर रख्या बाहर तन्नै। बाहर के मन्नै खजाना दाब राख्या है, जो खोदण गई थी उसनै, सत्संग में गई थी थोड़ी सी देर, इतनी देर में पट मेली तार राखी सै। अरे यो सत्संग घर आला संभाल ले पहली। संभाल यो घर आला तो। संभाल लेगी ना तो वो आप ही मिल जाएगा। संभाल रख्या है, अर मन्नै बेरा किसकी गलती सै, वो ऐसा मंजू, बेरूही, बेबरनी, लखण क्यां का सै कोनी, अर बेकाम नै उसकै गेल खोई पाड़ी जा मधु गेल। एक बात बता, तू आई जी, तन्नै कितना क लखण था, किमे ओट देगी जिद्दे तो सीखेगी वा। हाँ, ओट दूंगी, के बात, कितने दिन हो गया आई नै, उसकी माँ बाप नै किमे ना सिखाया उस ताईं? अरे तो तेरा भी तो किमे फर्ज बणता होगा, किमे ना वो तू सिखा ले। सारे फर्ज मेरे बणे सै, थारा तो किमे काम सै कोनी घर में। अच्छा। हाँ? बस मेरे सिर पर चढ़ जाओ, यो काम सै थारा। मैं रसोई में जाके उन्नै बताऊंगा। रसोई में जाके रोटी पाणी सै थामनै न्यारी है। अरे किमे शर्म करे, उम्र की लिहाज राखे। शर्म भी मैं ए करूं, लड़ै बहू, शर्म मेरै कोनी है। तेरी कमी में लड़े होवे, तेरे में दो दाणे हों तो लड़े कोनी होवे। हाँ, मैं उन्नै कह के जाऊं, दोनों जणी मैं बाहर जाऊं, इतने थम लड़ लियो। मैं बताऊं के माणसां की ढाल समझ जा, नहीं तो ठीक कोनी रहेगी। हाँ, बस बुढ़ापा में आके नै ये बात करै, बहू सुनेगी तो क्या कहूंगी, शर्म कर ले किमे थोड़ी घणी। ये बात नहीं, हाड भी तोड़ दूंगा मैं। देखे, सोच समझ के बात करिए, हाँ। बता दी सै, नहीं इसे में बिगड़ जाएगी बात। बहू ने समझा ले। समझा राखी सै, बहू तेरे का बाहर का हो सै। आए, उरै आ, भूंडी शकल की, क्यां खातर लड़ै थी मधु गेल? मैं कद लड़ी हूँ माँ? अच्छा, तू ना लड़ै थी, बेरा कितनी सूधी सै। तो मैं तो किमे कही ए कोनी, मधु दीदी बोलै थी, आप उन तै किमे कोन कहो। हाँ, किमे कोनी कहूँ। वा किमे कहंदी है कोनी तन्ने फालतू, मन्ने बेरा सै किसी सै मधु, मन्ने समझाण की कोशिश ना करे इतनी। तो इब के बात होगी माँ, मन्ने के बात होगी? तेरा ससुरा आंदे मेरे सिर पर चढ़ गया, बोला बहू लड़न लाग रही थी, अर मन्ने बेरा है तू है लड़ोकड़ी। लड़े कोनी माँ, बस वा काम बतावै थी मेरे ती, भाई कपड़े धो ले, बर्तन मांज ले, और किमे बात। फेर बिजली पड़गी, काम तो करणा ही पड़ेगा, घर में रोटी कोनी खांदी तू? तो काम करण लाग रही माँ, इतनी क्यों छो में आ रे हो? छो में भी मैं आ रही सूं, 2 मिनट जांदी है, जुलूस काढ दे तू। मन्ने किमे ना करया माँ, अरे भी मैं काम में लाग रही थी। तू काम लाग रही थी तो लड़ाई ए कोनी होवै रे, काम करे तो लड़ाई ए सारी काम की हो रही सै। मेरे ससुर तै दोबारा कर ले बात, कह दे बहू बात करे थी, लड़ाई कोनी करे थी। हाँ, मैं बात कर लूं, जब बाहर तक सुणे थी, जब कहंदा होगा वो। ठीक सै माँ, आज के बाद में कोनी बोलूं मैं। कोनी बोलै, घणी सूधी ना बणे, बेरा मन्ने। अर जो मधु काम कहवै ना, वो ए करया कर। उसके कहे तै बाहर गई ना, तो मन्ने जाणै है तू। जो मधु बेबे काम की कहवै ना माँ, मैं वो ही काम करूँ। उस तै फालतू किमे ना करती मैं। अच्छा, तेरे ते जो काम कहा गया है, वो ही करेगी, बाकी तन्ने न्यू ना दिखै घर में और काम के सै। ए माँ, मेरा कहण का यो मतलब कोनी, काम तो मैं सारा ही करूँ हूँ। जो मधु बेबे कहवै ना, मैं वो भी करूँ, न्यू कहूँ थी। रहण दे, मन्ने बेरा सै तू पूरी तेरह ताली सै, इस घर को नाश करवा के छोड़ेगी। नहीं माँ, मैंने ऐसा के कर दिया? मैं क्यों नाश कराऊंगी? मैं तो इस घर ने जोड़ने की कोशिश करूँ। बेरा सै किसा जोड़ राख्या सै। मेरी बात सुण ले, मैं तो तन्ने ल्याके भी राजी कोनी थी इस ढूंढ में, या तो मेरा बड्डा भाई ना कर दी, जिद ले आए, फोड़ दिए मेरे छोरे के करम। तो माँ, मैं तो किमे गलत भी कोनी करती, फिर थाम इसी इसी बात क्यों करया करो, क्यों मेरे ते ताने मारया करो? अच्छा, ये तन्ने ताने लागे हैं, तो काम सुथरे करया करे। आई ताने आली, लखण सै कोनी कहे का। ठीक सै माँ, करूँ मैं काम। करूँ सूं काम है। किमे कमी? रोटी राटी बणा ली के? अक न्यूए बैठी हाथ पै हाथ धरे। ना, रोटी बणा दी माँ, ल्याऊँ घाल के। घाल ले, ये भांडे भूंडे धो ले। क्यूकर बेसुरे का ढाल पड़े सै, कर लिए काम है। खड़ी ना रही बे। सारा घर में तो उरा हांडण लाग रही, घाम लिकड़ रहा उरे के? घाम तो कोनी लिकड़ रहा, पर के करूं, मजबूरी में हांडूं, मन्ने के शौक सै जाडे में हांडण का। के हो गया मजबूरी में, बता? आ तेरी भाभी, जीणा हराम कर राख्या है। के कह दिया भाभी ने? बिना पूछे अपणे कमरे में बड़गी, कोई मतलब सै? तो किमे काम सिर गई होगी स्याणी। काम सिर के गई होगी, जब काम भी है तो मेरे तै पूछ ले। इब तो एक बात बता, 70 ढाल की चीज धरी सै, सारे हम टटोळै वा, के अच्छी बात सै या? तो प्यार तै समझा दे, कलेश कोनी करया करे घर में। मन्ने उसतै हजार बार कह ली, अक बेबे मेरे कमरे में बड़न तै पहले मेरे तै पूछा कर, पर उसकै या बात समझ में ना आंदी। ज्यादा कलेश तै बचदी ऊपर आ रही थी मैं तो। कलेश कोनी करया करे छोटी छोटी बातां पे। फिर बाबू गैल घुड़न लाग गी वा माँ, अर माँ की फिर उसके गैल माच गी। इब जब मैं नीचे रहूं अर तो मैं भी लपेट में आऊं अर ज्यां तै आगी मैं तो ऊपर। इब न्यू बता, गाम में सब तै नंबर 1 घर है अपना। इब न्यू रोज का कलेश है ना, पड़ोसी के तमाशा देखेंगे। तू के कहना चाहवै तू, मैं कलेश करवाऊं हूँ? अपनी भाभी ने समझाओ ने, वा के कुकर्म करण लाग रही सै। तो भाभी ने तो समझा देंगे, थोड़ा नीचा तू भी खींच लिया कर। मैं तो किमे कहंदी ए कोनी, नीचा तो के खींचूं, काम तै काम राखूं सूं, किमे काम बणे सो काम कर ल्यूं सूं, नी किसे ने फालतू बोलूं ए कोनी। कोई ना स्याणी, चिंता ना करे तू, मैं भाई तै बात करूंगा अर भाई ने सारी बात समझा दूंगा। कह दिए, आगे तै मेरे किसे सामान का हाथ नहीं ला देगी, मेरे तै बिना पूछे। कोई बात कोनी, कह दूंगा, फिर कलेश क्यां का है, इब न्यू बता। कलेश इसे बात का बस, और किम्मे कोनी। हाँ, तू बता, के काम आया था? मैं तो रोटियां ही बूझण आया था, रोटी बण गी के? तो रोटी तो वा बनाण लाग रही है, अर शायद उसने बना ली हो, कही कोनी उसती खाण ने। कही थी, वा तो नाटै, न्यू कहै बणी ए ना रोटी। अच्छा, ना बणी तो चल मैं बना के दूंगी, तेरे ती देण का तो फर्ज है मेरा। चल आ जा। और चल दूंगी रोटी। हाँ भाई, एक बात बता, कॉलेज ले ले तू, कॉलेज कर ले, +2 हो ली तेरी। बाबू, तन्ने बेरा ए कोनी के, कॉलेज में तै तो आया सूं इबे। तो जी लगा के पढ़ाई कर ले, जांदा तो कोनी तू, दिखे तो कोनी कदे जांदा। कॉलेज में कदे कदे जाया करे, न्यू थोड़ी स्कूलां की ढाल डेली भाजे हो। अच्छा, वो रामफल का छोरा रोज जान लाग रह्या, वो पागल है, बेवकूफ तो कोनी वो? वो सही में पागल सै बाबू, तन्ने ना बेरा उसका, नरा छोरियां में हांडै है वो, और मैं अपने काम तै काम राखूं। अच्छा, वो बेवकूफ सै अर तू कोनी? अरे तो मन्ने के कर दिया इसा जो मैं बेवकूफ हूँ? क्यों, मन लगा के पढ़ सके है, कॉलेज में रोज जा सके है। अशोक, आ जा। के समझाणा लग रहा है इसने? के समझाऊं इसने, न्यू कहूं कॉलेज में जाया कर ढंग से। कदे भाई, तू बता, मैं जांदा कोनी के? हाँ, जा है। फिर? लेकिन मन लगाई पढ़ भाई, ठीक सै, किते सरकारी नौकरी लाग जाएगा। ये सोनू वो ही प्राइवेट करे सै, मैं खेती करूँ सूं, हैं? तो भाई, पढ़न तो लाग रहा, तम भी सारी हाण गैल पड़े रहो। अरे, कम से कम दूसरे ने देख के कर ले, वो सोनू रोज जान लाग रहा। अरे, तेरी तबीयत खराब है? जुकाम हो रहा है। फिर तू बतांदा क्यों कोनी जुकाम हो रहा है? अरे अड्डा पे चल जाए, दवाई ले आवे डॉक्टर कने। दवाई तो मैं ले आया था सांझी। सांझी ले आया था। ठीक है, देख क्यूकर हो रहा है, लाल मुंह हो रहा है सर, उधर बड़ जा। आप बड़ जाऊंगा, मैं कॉलेज में आया था और बाबू लोग कॉलेज में जाया कर, आया तो इब सूं, फिर चल्या जाऊं। बाबू ने बेरा कोनी जाएगा, बाबू ने बड़ से, हैं? या बात तो ठीक है। फिर बाबू, वा मोटर बळ गई। मोटर बळ गई तो फिर मिस्त्री की जरूरत सै। मैं के करूं मोटर का? बाबू, मिस्त्री की जरूरत तो सै, मैं बताऊं भी नहीं के करना है। हाँ, तो बतावणी तो ठीक सै, मिस्त्री ने बुलाओ ना फिर। ले, बतला लेने, आडी बतलाओ सारी। खेत में चलना पड़ेगा सारा ने। सारे में तो मैं भी आऊँ, मैं भी चलूंगा भाई। तू जाके के करेगा, उड़े सिरसम में रुल जा किते, यो जागा। भाई अशोक, एक काम और कर दे तू, लग गया लुग गया। के? खेत में एक कोठड़ा बना के बाबू ने उसमें घेर दे, बीच में टक तो नहीं बोल लगा कि मैं बात हो चाहिए। एक दूंगा, एक बाबू से, तू इसी जमाए, जनी तो तू ही जवान से के। तो देखिए के बात करण लाग रहा है। बाबू, उस मिस्त्री तै बात हुई थी। अच्छा। मैं बोल्या, खर्चा आ जाएगा 8-10 हजार रुपया भाई। ठीक है, और भाई तो मैं सोचूं, वा सूंड जिद्दे पाट जा है, ठीक है, वा सूंड भी बदलवा दे। बदलवा ले, ठीक से। और के, इब तो उसका तो बाणिया तै रपिये तो ल्याणे पड़ेंगे। बाणिया के तै रपिये ले आइए तू, जा तो सही ना। रपिये तो मैं ले आऊंगा, ठीक है। फिर वो न्यू कहता कि गेल का हिसाब बच रहा, छोड़ के आए थे किताब। हाँ, रह रहे हैं उसके 10 एक हजार रुपये गेल के। अच्छा, अच्छा। किस तरह लेके दिए थे करना, तू लेता हूँ। अरे, जरूरत पड़ गई थी उसने रामफल में। हाँ। पीरा कौन था? अभी रामफल के लिए की याराना से। भाई, ये बसदे घर हम न्यू ही चाल लिया करे। ठीक, समझा करें किसी की मजबूरी हो तो उसने। और आदमी आदमी के काम आवे है। हाँ। वो तो तारा वो टेलर जान का है ना, उसका ना वो लैन बदलने वाले वो कोट वो पजामा सा ले, यो कट्टा वाला। उनका के करेगा आजकल है ना, पानी पल्ले का आवे है सारा सौदा। ठीक है, बाजार ते ले आइए, पैसे दे दूंगा मैं तने। ज्ञान कितना है ले ले, काम कोनी करे। तुम ले आइयो, ठीक से, उसमें की कोई नेप थोड़ी देखना से। ठीक से, ले मैं मार्केट जाऊंगा ना, हाँ, जे ले आ दूंगा। ले आइयो और के। ठीक, और मेरे भी एक कोट ले आ दिए। तेरा कोट ने किमी जो रहा यार। देख ले बे, पैर तो तू भी रहा है। फिर यो पैर लिए तू, मैं तो नाटू हूँ। अरे नोजल तेरे तो ऊंची है, तू नोजल मान भी कोनी। ना मानना भाई, बाबू तो समझा दे, मैं बताऊं। चाल, तने आज खेत में ले चलूंगा, ठीक से? चाल तो। हाँ, ठीक है। ले चल। यो उड़े ताई दे ही तोड़ के रखा, खोन है। रोटी खा ली? खा ली रोटी तो। ए, ये देख। चल। अरे वाह, देख के एक्टर जाम्या मेरा यो। एक्टर है बाबू। अरे चाल है। चल फिर मैं एक रोटी खाऊंगा पहले। खेत में तो आया हूँ, आज एक रोटी। भूखा था अभी। और क्या, देख रोटी खाऊंगा पहले। आ जा रे। ये क्या है? अरे वो मोटे लाकड़ बळ्या करे बावली। बळदा तो कोनी, के करूं, करूं। हाँ, बळदा तो कोनी है, तो दिखा है मने। बस ये। चढ़ जा। न्यू करे। या के धोती बांध ली? धोती कोनी हो, मूर्ख, सूट सही हो। ए, तू बीच में ना बोल्या कर, ठीक? तेरे ने कितनी बार कह रखी है? ये वो बारण बाबू बीच में बोला था, जब कोनी बोल्या तू। लक्की। थामे लड़े जाओगे तो मेरी भी सुनोगे? हाँ, कोनी लड़ते। खेत में चलना है, मोटर बळ रही है और वो कढवाणी है। दो चार माणसां ने और बोल के लाऊंगा। मैं गेड़ लिया के, मैं भी चलूंगा। अरे हाँ, दादा चाल पड़िए। ठीक से। ठीक है, आगा, मैं तो उठा तन्ने ठाई हांडूंगा कि मैं उसे मोटर कढवाऊंगा। ठीक से, कंटिन्यू रहो तुम। हाँ, कंटिन्यू रहो। मेरा कोनी के पढ़ के लिया वैसे, म्हारा तो जीना रासा हो गया भाई। लक्की ने ले जियो तो, मेरी आसंग कोनी, मैं ना जाऊँ। क्यों, तेरे क्या हो गया? आसंग कोनी, कह दी जदे। अरे कौन सी बिजली पड़ गई? आसंग ना हो तो नहाई धोई बैठी से, ठीक है? तू भी किसी बात करने लग रही है। और खेत का काम तो करना पड़ेगा, ठीक है? इसे लपटी नंट कौन लग रहे? तो आज नाटी होगी और दिन तो जाऊँ। आज काम था, आज नाटगी। और तू भी क्यों गैल पड़ रहा है? कहण लग रही जब आसंग दुखै है, रहण दे। रो बोतरू, आसंग दुख्या नहीं करया करे है। न्यू कहा करे, आसंग कोनी मेरी तो। सुने, अगली की आसंग, तै क्या बीच में बोल, जब वा नहीं किमे कहंदी तो। मेरा ब्याह राखी से, जिद बोल लूं सूं। हाँ। ब्याह राखी हूं ना, तो थोड़ा ध्यान भी रखा करे हैं। घर में इस राजी रखे हैं कि नहीं रखे हैं। हो, हो, राजी रखण तो कौन सा तेरे पारा चल रहा है? के बात है? नींद तो वा मधु कोनी टिकण देंदी, नींद तो माँ सिर पर चढ़ी रहे है। अरे ओ पागल, माँ तो बड्डी से, एक आधी कह दे तो अपने झेल ले। रही बात मधु की, मधु छोटी है तेरे ते, अरे तेरे तो टाबरा वर्गी से। कितनी सुनो, 3 साल हो गए सुनदी सुनदी ने मन्ने तो। फिर एक बात, सुनदी सुनदी किमे न किमे अच्छी बात सीखे से। के अच्छी बात से स्याणा, थमने बेरा कोनी। जमा जीना हराम कर रखा, जमा भी कदर कोनी इस घर में मेरी। ठीक से भगवान। अच्छा, के हो गया? के बिजली पड़ गई तेरे ऊपर है? हाँ। हाँ? क्या तेज तेज बोलने लगा? हाँ, तो जीना हराम कर रखा, पूछू के बिजली पड़ गई इसके ऊपर है? के कर दिया ऐसा? किसने के कह दी? ना माँ, सुन, मैं तो बताऊं, दवाई दुआ ले आओ। अच्छा, फिर आसंग कोन तो बताया करे है। न्यू काम छोड़ के ना बैठा करे, तेरी की ठाली बैठी है। माँ, आराम तै बोल ले ना, फिर तू क्यों कान्ना मत लिकड़न लग रही है? बैठ जा, चुप रह तू। बेरा ना बाड़ी क्या एक बात का न्यू लाग जाएगा बीच में फातरे तोड़ने। माँ, सारा ना क्यों एक लाठी हांक्या करे तू? ठीक सै, तू मैं न्यू कहा करूँ, तू चुप चाली ना अपना, ठीक सै, रोटी खा, नहा धो और अपना सत्संग में जा। ना सुण्या करे इनकी तू। चुप चाली रहन तो कोन दे, हाँ, रहन दे, ना सुण्या करे, 2 मिनट बाहर के गई, इतनी देर में तो काढ दे सै तो। के कर दिया माँ, सारा काम कर रख्या घर का, एक भी कोन रह गया। काम कर रख्या तने, हैं? वे लत्ते गेर के गई थी, उड़े बाथरूम में छोड़े थे, धो दिए, उड़े टंग रे सै, देख के आई सूं इबे। ए माँ, धो देगी अगर नहीं रहेगी। अर आपां चलना खेत में, ठीक सै? खेत में? हाँ। क्यों, मैं रुपए क्या करवाओगा तू खेत में? देख, आंधियां तोरिया पर लिया है थोड़ा सा। और रही बात वो मोटर बळ री सै, आज वो, मने वो गाड़ी ना मिली, वो काढण वाली। ठीक सै, अपने हाथां तै काढनी पड़ेगी बात। अच्छा, मैं मोटर काढण जाऊंगी, मेरे तो गोड्या, मेरे पै ना चाल्या जा। ले, ले जा ने। मेरे तै अलावा कोई हाक कोनी भरदा जाण की। क्यों यार, या क्या करेगी, काम लिया करे, या चली जाएगी खेत में? इसकी भी आसंग कोनी तेरी ढाल है। क्यों, इसका क्या हो रहा है? मेरा ढाल है, मैं तो बुढ़ी हो रही सूं, या बुढ़ी होगी तो पहले। चली जाऊंगी माँ खेत में। बस ठीक सै, चली जाएगी, क्यों रोला करो? काम की कह रही तो रोले लागे सै, रहन दे, तन्ने इस पर बैठा रखी सै घणी। माँ, मन्ने के सर पर बैठा रखी, मैं कोई करना रहूं सूं, बता कोई थारी सुणूं सूं मैं। इब सुणन लाग रहा था, हैं? ना दो बात कह भी सका है, के हो रहा आसंग ने तेरा? ठीक समझ। जाऊं, खा ले सै, पी ले सै, फिर आसंग कोन्या। कितनी देर में चलना खेत में? चल लांगे। चाय की घूंट बना ले, ठीक सै, पी के चल जाइए ना, फिर न्यू कह चा भेज दियो खेत में, कोई ना लेके आओ ओड़े। चाल ले बे। अक बुलावा भी जो हूँ। टुंडी शीशा कम कोनी, बीच में ना बोला कर। डट जा, लड़ा गया, तोड़ेगा के कत्तन है? मेरी छोड़े, इस फोन का आग लगा के ले, एक आधा काम कर ले घर का। अच्छा? हाँ। कि तू ऑर्डर देगा मने? आ तो वा भाभी रोण लाग रही पड़ी पड़ी। रोई जागी, उसके के करम फूट गए जो वा रोवे है। न्यू बता, उसने के कर राख्या इसा? तम दोनों सासू बहू उसके गैल पड़ी रहो बेचारी के। इतनी मेरा होते का तो काम तू हाथ बटा दिया कर उसका। मैं काम करूंगा, है? क्यों, के हो रहा तेरे? गिंडी सा गोड़ता गोड़ता करी जाइए। एक तो फालतू ना बोल्या कर, ठीक सै ने? फालतू माथा मत मारा कर मेरे गैल, काम तो काम रखा कर, समझ गया? बड़ी भाभी उतरी। तो फिर भाभी है तो काम तो कर ले कादे करके। क्यों करूं मैं काम? काम करण खातर भेज राखी मेरे घर क्या नाड़ है? और तू काउंटर पे बिठाण खातर भेज राखी है। काउंटर पे बैठा है, मेरा काउंटर पे बैठा तू। तेरा एक धक्का काउंटर मारी ना उड़दा कपड़ा का। इन सोप्या की मरोड़ दिखा सके तू? दिखाऊंगी, ले रही सूं ने। और मैं भी नुए बैठूंगा, म्हारे घर में धरे है ने। तो यो घर मेरा भी सही, घणा ना बोले। एक रहता गल है ना, सड़क बगाओगा। तू रहता मारेगी मेरे? मैं मारूंगी यार, दोनों हाथा देनु पटापट है। कड़े गया वो सोनू? जमाए शर्म कोन्या। के लागे तेरा सोनू? भाई लागे मेरा। तो कह ना, बड्डा भाई कड़ गया तेरा? बोलन की तमीज सै या? तन्ने सै? मन्ने तो बतेरी सै। इसी तमीज होया करके, बेलखनी। मैंने कुछ सोचना बंद कर ले, नहीं देख लिए फिर। के देख लिए? देखने लाग रहा हूँ, करके लेगी तू? वा दबेगी तेरे तै, मैं नहीं दबूंगा। मैंने कुछ चुप हो जा तू, नहीं रैपटा दूंगी एक। तू मार के दिखा दे आज। ले। मेरे रैपटा मारे। हाँ, आगे ना। तू आगे ना। मैं छोटा पड़ू, आ जा ले। कौन आऊं? चले घर ते। सीढ़ी ले आऊं, लगा के थप्पड़ जरूर मारूंगा। इब खड़ी क्या तो बैठ ले, बैठ। ले ना, नहीं बा। बैठ कर ले, इस पर चढ़ के मारू है थप्पड़। चढ़ जा। इब सीढ़ी मेरे पे उठा कोनी, कुर्सी पाई थी, इब तू खड़ी होगी। खड़ी होगी, चला जा पे। यो बदला तो जरूर लूंगा, ती सुत्ती का थप्पड़ मारना पड़ेगा मने। हाँ, तो आइए तू। बता, गैर सा है, सारा घर ना खा ले से। के ताला कुर्सी ठा के ले आ, जो मारे देगा फिर। के मेरा सुत्ती का जड़ दिया तो ध्यान नहीं रखना पड़ेगा। हाँ भाई, इस घर ने संभाल ले, क्यों खामखा बार बात करे है? के हो गया बाबू इबे? के हो गया? अरे ये बहू कोनी समझाई जांदी के? रोज जूत बाजन लाग रहे इनका। बेरा कोन बाबू, मन्ने तो कह ली, वा न्यू कह तेरी भाभी की गलती है। अच्छा, एक बात बता, एक हाथ तै ताली कद्दे कोनी बाजे। के हो गया? क्या की ताली बजाओ हो? के हो गया? तन्ने कोनी बेरा के चल रहा है? चाल के रहा है, सही सै सब किमी। तो किमे बात भी होगी। रोज की जूत बाजन लाग रही हो, तन्ने कोनी दिखता? वो तो मन्ने दिखे ही सै, हैं? और किसकी वजह तै बाजे है, वो भी बेरा सै मन्ने। एक बात बताऊं के, तेरे यो फतूर लिकड़े कोनी। क्या का फतूर? हाँ, यो खामखा का भरम पाल रही है। मैं किम्मे भरम ना पाल री, जो सै ना हकीकत, वाए बताऊं सूं, अर वाए मेरे दिमाग में सै, और किम्मे कोन्या। ए माँ, तो दोनों ने समझा दिया कर, धोरै बैठ के। भाई, समझाया उसने जाया करे जिसकी गलती हो। तेरा बाबू तो न्यू कहे, एकली मंजू के सिर पर चढ़ी रहे, मधु ने कुछ ना कहे। हाँ, मैं ठीक कहण लग रहा हूँ, दोनों ही गलती हो ना, तो दोनों ताई कहनी चाहिए। तू तो एक के ही सिर पर बाजी जा है। बाबू के झूठ बोल रहे हैं माँ, एक बार समझा के देख ले दोनों ने तू। न्यू बता सोनू, जब गलती एक की सै, तो दोनों ने क्यूकर कह दूं, मधु के सिर पर क्यूकर चढ़ जाए, किमे गलती तो ना कर दी वा? अरे तो यार, रोज एक के गलती थोड़ी ए करे है, दूसरी भी किमे कर दी होगी। एक का लाडू मान कसूर हो, एक का तिल मान कसूर हो, कसूर तो कसूर हो है। किम्मे कसूर ना करे, ठीक सै, आगा का काम करे सै, अर दाऊं सुथरी ढाल इज्जत करे सै। अर वा, 20 बार बोलूंगी ना, जिद एक बार मटकारेगी। हाँ, के कहो थी, माँ भी मुंह तै कोन लिकड़े उसके। छोरा, इसी संस्कारी बहू ल्या। या तेरी माँ है ना, इस घर ने पाड़ के छोड़ेगी, बसण नहीं देगी। रहण दे, छोरे ने कहण की कोई जरूरत ना सै, ठीक सै ना तो छोरे में कमी अर ना उस मधु में कमी। अरे तेरे में भरी पड़ी कमी। एक बात बता बाबू, नौकरी छोड़ के घरां बैठ जाऊं? अरे नौकरी छोड़न की कुण कहे, फिर इस घर ने तो संभाल सके है। सवेरे जावां, आसान नाम जी। संभाल राख्या सै, ठीक सै, थोड़ा काम कर ना बेटा, तू चिंता ना करे, बेफिक्र हो के तेरा काम कर, ड्यूटी कर, घरां बैठ जाओगा, के खाओगा, और संभाल रहा है घर। उस अशोक ने समझा, वो तो ना, खेती उसने क्यों कह दे यो? तो अशोक ने भी कहूँ मैं, कहण की तो कोई ने कसर कोन छोड़दा, लेकिन कोई समझदा तो कोनी मेरी बात ने। और एक दिन है ना, मोधे पड़ के रोओगे, इस घर का बारा बाट हो जाएगा। रहण दे, सुथरा बोल ले। सुथरा तो बोल ले बाबू, नू क्यों बोल रहा है? तो के करूं, मैं भी नाक मार रहा हूँ, रोज की तमाशा देखे देश। बेरा कोन बाबू। तमाशा दिखावै सै वा, जी देखे सै। और तू कहण लाग रहा, मैं मेर भरूं सूं, मेर तो तू भरा अशोक की, उसकी मंजू की। एक बात बताऊं के, तेरे मन में तो यो काला लिकड़े कोनी, लुगाई इसने धो ले काला ने। दूर है सै, मेरे मन में किम्मे काला कोनी, ठीक सै, दो घड़ी सत्संग में चली जाऊं तो उड़े भी ना जाण देता, घरां आंदे तेरे वे भाषण शुरू हो जा सै। दोनुआं ने बराबर रख्या करे। राख राखी सै बस बराबर, ठीक सै, मन्ने बेरा किस तरह राखणी सै बहू। या इस तरह समझाओ जाणो तो मैं छोटी सी बालक सूं। बडली है नी, या सिर पर धर राखी है, छोटनी ने तो किम्मे कोनी समझती। अर मान जा, किम्मे कोनी धरया इन बातां में। बडली सिर पर धर राखी सै। बडली है तो सभी घण की जड़ वा मंजू है तो। मधु तो किमे करदी ए कोनी इसा काम, अक उसने धमकाण का मौका मिले मने। बाबू मेरी सुन, सवेरे लिकड़ां हां, सांझ ने बड़ां सां, दो रोटड़ी खा लेण दो ना, आंदे थारा यो कलेश शुरू। बेटा, इसकी राम कथा तो न्यू ए चालेंगी। चाल रोटी खा ले, घी धरूंगी मेरे बेटा के। टूक भी कोन खाण दे बालकां ने दाऊं सिर। खा ली माँ, भर गया पेट, आंदे बाबू ने कलेश शुरू कर दिया। देख ले तो कलेश ना भाई। कह कियो तने, हैं? अरे मैं भलाई की कहण लाग रहा हूँ। बस। तेरी माँ के तो समझ में कोनी आंदी, तू तो समझ ले। बाबू, मेरी माँ के समझ में कोनी आंदी, मेरे भी कोनी आंदी। वा थारी बुढ़िया झूठ बोले, मन्ने उस पर बूझी थी, न्यू बोली सारा दिन काम करी जाऊं। बोले वा मंजू तेरी भाभी है मेरे गेली। एक बात बताऊं, मन्ने मधु आज ताई काम करती कोन देखी है, कुइयां कमा के छक ले है वा। रहण दे, भीतर ने कुइयां झांक के देखे सै, हैं? अरे तो एक भीतर भीतर काम थोड़ी है, प्लाट में भी है, बड़ाई में भी है, डांगरां का भी सै। मैं जाऊं सूं गेले, ठीक सै, एकली मंजू कोनी जावे, मैं करवा आऊं सूं, मधु घर का सुलटा ले सै। सब दिन लगी रहे हो बहू। बाबू। रहण दे, घणी मेर लेणे ने, हर बालकां के घणी रांडी रोणे ना रोया कर। चल बेटा, इसकी तो आदत हो रही सै रोज की। भगवान, ये भुंडा सुगला हाल कर राखे सै। ए मंजू, माँ। हाँ बेबे। इस गुलदस्ते ने तो धर दे यार, यो देख ले के कर राखे यो। धोऊंगी यो, यो गेर के आऊंगी शाम ने। कोड गेर के आओगी? और कीड़े चाल पड़ेंगे इसमें जब। तो शाम ने जाऊंगी बेबे, एकदम के जाया जावे, कितना काम हो जाए घर का। तो इतनी कूड़ा सारा दिन में लगे रहेगा? तो के बात होगी, 2 घंटे। सुबेरे झाड़ू काटेगी तो सुबेरे कूड़ा गेर के आओगी, सांझ की बाट देखेगी तू? बेबे, मैं कपड़े धोए, लत्ते बर्तन, घणा ही काम हो जाए, रोटी बनाई। पहले यो काम करया कर। और माँ कड़े है? माँ का मन्ने तो कोन बेरा। माँ! और, ए माँ! और किमे काम है तो मन्ने बता दे, माँ ने क्यों बुलावे है? माँ ने दिखाऊंगी ना तेरी करतूत, फिर मेर लेगी वा भी। बेबे, माँ ने क्यों बताण लाग रही है? मैं मेरा काम आपे कर लूंगी, क्यों घर में राड़ बधाण लाग रही है? राड़ मैं बधाऊं? ये क्या हो गया? यो देख ले, तेरी बन्नो रानी के काम है। कूड़ा लगा रख्या है। मच्छर मक्खी आवे ना। घेर में चली गई, हाथ लांदी हो घाल के को ले जा रे। माँ, बाहर घणा हो गया था, गली साम रही थी ना, तो वो गेर के आई। फिर दूसरा चक्कर मार ले रे, उड़े बैठी रही होगी आराम ते। फिर माँ, के घर का भी तो करया, कितना काम हो जाए घर का। अच्छा, मधु काम ए ना करदी के? घर का तो सारा इसने काम करया है, माड़ा ही थी। मधु ने के काम करया? माँ, नू तो देख ले, श्यामी बोलण लाग रही, जबान लड़ाओ या। कोनी लड़ाओगी जबान तो, कई पे कल करते ही। तू काले काम कर लिया करे। ठाली पड़ी ने रोटी चाहिए खाण ने, बस काम कर दिया, जी दुख पाई जा तेरा। सारा काम करूँ माँ, के जी दुख पावे मेरा। अच्छा कमेरी, सारा काम तू ए करे है, और तो ठाली बैठ के खां सारे। माँ, या ए कमावणी भेज राखी सै इसके माँ बाप ने, आपां तो ठाली पड़े खावां सां, यो ए कहना चाहती होगी। ना बेबे, गलत समझ गई तू। ना बेबे। काम तो सारे रल मिल के करांगे, जदे होगा घर का। माँ, जब कोई बाहर का आदमी आ गया और घर में या हाल देख लिया, के कहेगा? फिर इसने कौन के कहा था बेसुरी ने? माँ, इब गेर आऊंगी कूड़ा, के बात होगी तो? गेर आऊंगी, हाँ, बहाने चाहिए, बस उड़ै चक्कर काटी जा, कह दिए मैं तो घेर में जा रही थी फिर। एक भी काम बिना कही आप तै अक्कल लगा के नहीं करती, सारा मैं इसतै बताणी पड़ै है। के काम आवैगी या? काम इसने किमे आवै भी सै ढंग का करना? ये लखण दे रखे तेरे माँ बाप ने, हैं? गिटण नै तो धड़ी पक्का चाहिए इसने। खाण खाण की सै निरी। माणस खाणी। और तेरा सुसरो तो बेरा नी के घोल के प्या रखे इसा। इससे कि मेरो ही जोश है। सॉरी। मैं तो बाबू ते किमे बतांदी भी कोनी माँ। रहण दे तू सूधी छिपकली, बेरा मन्नै किसी भली सै। ए माँ। बतांदी कोनी। क्या तो खून फूकण लाग रही सै। इसने तो वो ही करना जो इसका मन में आवेगी। करा मैं तो कोनी की, इसका दो चार लागैगे ना सही तोले। ना माँ, मैं कर लूंगी सारा काम आपे। ये कूड़ा घाल पहला। घाल। घाल लूंगी, तासला लिया। मैं ल्या के दूंगी। ना, मैं ले आऊंगी। फिर आगे नै हो ले। बेलखणी, म्हारे बंडाणी किया। आई मंगा दी देती सै। दूसरा ब्याह कर दी, तेरे बेटे का भी है, ये कोई छूट सकती। या काल माखा ले आई, को रंग की ना, को रूप की ना। ये वो मेरा भाई सभी घर की जड़, कि मैं कोनी कहण देता। अब मन्नै तो सुबह उठ के इसे का माथा देखना पड़ा, मेरा और तो फर्क पड़ जाएगा। कोई बात नहीं, तेरे की मैं तो काट दूंगा, आजा। चलता रहे दे, लागी होगी इस पर की टोक। रुक, रुक, अरे यो क्या हो गया तेरा मुंह का? ओ, के था? माता लिकड़ आई, सारे दाने हो गए काले। फिर चल दवाई दुवा के ल्याऊं तने। दवाइयां तै आराम कोनी आया करे, झाड़े लगवाने पड़ेंगे। पूछ ले किसे ने, कोई झाड़ा लगाता हो आड़े लवासी। तो एक बार गोली दवाई तो ले ले, चालण की हिम्मत हो जाएगी तेरी। ना, गोली दवाई ना लूं मैं, झाड़ा लगवा दे। न्यू कर, किमे खाण का ल्या दे, किमे कोनी खाया सै, गरम चीज बताया करे। के लेणा है बता? चिक्कू चाकू लिया किमे। अरे या तो न्यू कह हवा की बीमारी हो, एक दूसरे में कैच कर ले है सीधे। तू क्यां तै घुर्रे काढ काढ के देखण लाग रहा सै? वो तेरा लखा मेरे कानी, जो कहा वो कर दे। फिर माँ ने कह दे न तू। माँ ने तू कह दे, तेरी के किमे बुआ लागे सै वा। माए, माँ, आइए माँ, बाहर एक बार। अरे क्या हो गया, क्यों रुक्के मारण लाग रहा सै? देख न माँ, इसका चेहरा देखिए। भाई, इसको तो माता लिकड़ रही सै। तो माता लिकड़ रही, इसका इलाज तो करावांगे माँ। इलाज तो इसका यो है, झाड़े लागेंगे। फिर न है, तू इसतै दूर रहिए और मैं भी दूर, ना तो तेरे भी लिकड़ आओगी खामखा ने। ये भी इसने एकली छोड़ेंगे माँ, किसी बात करे तू भी। आए माँ, एकली कुकर रहूंगी मैं? तू एकली रहण ने के हो रहा सै? माता आला तो न्यारा रहा करे सै। तो फिर मेरे खाण पीण ने कुकर एकली टोटोगे तुम? खाण पीण ने तो दे देंगे, बणा के धर जाया करांगे तेरे धोरै, खा लिए उठ के ने। आप तो कुकर खाऊंगी, मेरे पै हाल्या डोल्या तो जांदा ना। वो तो के हो गया माँ? क्यों हाथ लगाओ सै? मैं कहने लाग रही, लिकड़ आओ सै एक दूसरे का न्यू। मैं गोली ले दूंगा मधु। अरे गोली गोली कोनी असर करया करे इसमें। कहूँ झाड़े झूड़े लाग्या करे सै बस। तू मैं एकली कुकर रहेगी नू? माता आला एकला रहा करे एकड़ पासे, उसके धोरै कोई ना जाया करे सै। फिर ना तू तो यार ठबक भी जाया करे सै, फिर जमाए सारी उम्र दुख पाना पड़े। ले मैं बाजार में तै किमे खाण का ल्या दूं, इतने बैठ तू इसके धोरै। अरे बाजार बुजूर का किमे कोनी ल्याणा इसका खातर, इसके तो गुदड़े भी न्यारे गेरने पड़ेंगे। ठीक सै माँ, मैं कोन लागूं इसके अलावा, फिर तो इसने है ना इस कमरे में घेर दे। भाई घेर दे के, या इसका कम्बल ना आपे ठा ले जाएगी, मैं को हाथ लगाऊं ना। ठीक सै माँ। कह दे इसने। भीतर सो जा, उरे भुंडी लागेगी। भुंडी भी हवा में भी कोनी रहा करे, चली जागी, चली जा, बाल चाल सै सीली। और पानी प्या दो मन्ने। और मैं खाण ना दे दो। माँ, मैं के के हो रहा सै तेरा? के गोली लाग रही है? नू क्यों पाड़न ना हो सै? फिर चैन तै जीण देगी कोनी हमने। मैं के कहूँ सूं तुमने? सारा घर में किलकी लाग रही तू मारने। मेरी किलकी सुनगी तुमने? हाँ सुनगी, बोल। पर फिर भी तू चाल के नहीं आंदा। आ गया, के करेगी बता? किमे खुआ प्या दे मन्ने, अक न्यूए जी तै मारोगे भूखी तिसाई। इस बीमारी में खाया पिया कोनी करे किमे भी, माँ नाट रही है, ठीक सै? कै एक दिन ना खाऊं पीऊं? जब लग ठीक ना होंदी तन्ने। ठीक है, मैं कद होंगी? तूने के कही थी? के करा तू अड़े? न्यू कही थी तो ना ये इसका। के माँ, बाहर बैठा था, किलकी मारण लाग रही थी। के है? क्यों म्हारी दुश्मन हो रही सै तू? आराम तै कोनी बोल्या जा के? माँ न्यू क्यां तै कहवै, मैं तो पहला ही मरी पड़ी सूं। मरी पड़ी सूं। एक काम कर, एक काम कर ले माँ, इसने इसके घरां भेज दे ने, बीमारी तै पैंडा छूटा अपना भी। या बात तो सही कहवै सै। पहला हंसदी बोलदी रहा करती, जब अच्छी लाग्या करती, आज बीमार होगी तो मेरे घरां भेज दो मन्ने। हैं? तो अड़े तेरे धोरे खड़े रहां के, और किमे काम कोनी हमने। ना, इसके धोरे खाट घाल के बैठ जावां। माँ न्यू ना कहवै, अर बीमारी तो के बेरा किस में आ जा। अर बीमारी आ जा। वो चुपचाप भी पड़्या रहा करै थे। न्यू बेरा होणा चाहिए कि घर में और के 70 काम सैं, तेरे लायक काम कोनी उन्हें। तो तुम मेरा काम करो के सो? बीमारी में को खाया करे के, इसने तो खाण ने चाहिए 24 घंटे। या चीज दे दे, या चीज। मेरी बात सुन ले, किमे खाण ने धर के जाओ ना, वो खा लिया कर चुपचाली। फालतू किलकी मारण की जरूरत कोनी है। माँ, मैं तो मीठी बोले, तो मेरा कालजा कट्या जा, जी लिकड़ जाएगा मेरा। कोई आए देख लिया, कालजा कट्या जा सै, जी लिकड़्या सै, जी लिकड़्या जाए, कोई कोनी लिकड़ता। मारी जाएगी न्यू जबान ने। बोल दिया तो इसको के मना हो रहा? माँ, मैं करूंगा इसके भाई तै बात, और इसने घरां भेज देंगे। ठीक है भाई, न्यू पार ना पड़े। और चल। आ जा, रोई जाएगी। तो मेरा पानी पूनी पी ले। मधु, ले बेबे, पाणी पी ले। गरम पाणी करके ले आई हूँ मेरी बेबे खातर। ले खड़ी हो, खड़ी हो जा, खड़ी हो जा। ले। मेरे बेबे खातर मिस्सी रोटी बनाई है मैंने एक, अर वा ल्या के दूंगी तन्ने, गरम गरम खाओगी ना तो या माता दूर हो जाएगी तेरी, लिकड़ रही है ना। अर मैंने दाख भी मंगवाए हैं अर चिक्कू मंगवा दिए लक्की पै तेरी खातर। आराम हो जाएगा मेरे बेबे के, खाओगी जद। बेबे। के हो गया? माफ कर दिए मन्ने। इब तू माफी क्यों मांगे पागल? ना, मैंने तेरे साथ बहुत गलत बर्ताव करया, बहुत गलत करया। और तू देख, फिर भी मेरे खातर पाणी लेके आई, मेरी पूछे सै। अर देख, जिन खातर मैंने सब कुछ करया, वे मेरा साथ छोड़ गए बीमारी में, मेरे लवै भी ना आते। ए मेरी बेबे, तू रोवै ना, सब किमे ठीक हो जाएगा। पर देख, जिसके मैं ब्याही आई, वो भी मेरी जात ना पूछता, उसने भी नू ना देखते, तेरी लुगाई बीमार पड़ी है। और तू देख, तेरे साथ कितना गलत करा, फिर भी तू मेरी पूछ करे। कोई बात कोनी, मैं तेरे साथ हूँ ना, और मेरी बेबे जमा एकदम ठीक हो जाएगी पहले की तरियां। बेबे, माफ कर दिया, हो सके तो अपनी बाण ने। चिक्कू खा ले। हाथ ना जोड़। ले, चिक्कू खा लिए ये है। चीर के दूंगी बेबे, छोल के दूंगी। ले, कर ले आराम। रूप का कितना घमंड करया था। आए। आज देख भगवान ने। तो माँ, के बात हो गई? आसंग कोनी इसकी, और आपां काम नहीं आवांगे इसके, इब तो और कौन काम आओगा? पड़ोसी थोड़ी ना करके जावांगे माँ इसका काम, आपां ने करना पड़ेगा। माँ, आज बेरा पट गया, जो बुरे वक्त में साथ दे, वो अपना होया करे, और जो साथ ना दे, वो अपना कोनी होंदा। आज तमने साबित कर दिया, थारे आगे आच्छी पीच्छी हांड्या करती, जब तमने मैं आच्छी लाग्या करती, और आज मैं खाट में पड़ गई, तो तमने मेरे में तो बास आण लाग गई, तमने नू डर लागण लाग गया, कदे म्हारे इसकी बीमारी ना चिप जा। अरे क्यों, जिसके मैं ब्याही आई, वो ए मन्ने ना पूछता, उसने मैं दुश्मन लागण लाग गई। अर या देख मेरी बेबे, जिसके साथ मन्ने कदे मीठे बोल कोनी बोले दो, वा मन्ने पूछण आई सै, वा मन्ने रोटी टुक्का दे है। तम मेरे अपने कोनी माँ, मेरी अपनी तो या सै। बेबे, फिर माफी मांगू तेरे ते, माफ कर दी अपनी बाण ने, माफ कर दी। तू बार बार में माफी क्यों मांगण लाग रही है? मैं तेरी बड्डी भाण हूँ, ठीक सै? अरे बेबे तो कोई माफी मांग्या करे के, नू बता। मधु, बेटा गलती होगी मेरे से, मन्ने माफ कर दे। हाँ माँ, गलती तो मेरे पै हो रही है, मन्ने रूप का घमंड कर लिया। मन्ने नू लाग्या करता मेरे तै सुथरा कोई कोनी धरती पे। अर भगवान ने देख, मेरा घमंड किस तरह चकनाचूर कर दिया, मेरा चेहरा ही खराब कर दिया। माँ। घमंड नहीं करना चाहिए इंसान ने किसी चीज का, वो के बेरा कद टूट जा। सही कहा बेटा, और मैं तेरे ते बीमारी में इतनी नफरत करण लगी, न्यू ना बेरा मैं तेरे ते भी भुंडी बन जाई, तो काम तो थम ही आओगी। बेटी, माफ कर दे। तो बात ना जोड़े, मेरी करणी का फल मिला। कोई नहीं, इब तो हमने न्यू बेरा पाट गया ने, के अच्छा और के बुरा है। जा, भाभी ले जा, झाड़े झूड़े लगवा ले जा। ठीक है बेटा, ले चल मधु, चल, मैं भी चलूंगी। मैं गाड़ी ले आऊंगा। ठीक सै, लिया गाड़ी। बस बेटा, तू ठीक हो जाएगी।